नमस्ते प्रणाम। हम आप सबके राइटर अखिलेश कश्यप और हमारे को गाना आ रहल बा कल आप सबके बीच में। काला टीका के अपार सफलता के बाद आवता जिया राजा जिया, बहुत बढ़िया गाना बा कि जिया राजा जिया तहरा जिया लेके भूख बा। आता नहीं खाली सुनाई, बहुत प्यारा गाना बा और ये गाना के भी आप लोग बहुत प्यार देव, यही हमारा भरोसा बा। इसे काला टीका गाना के आप लोग हर जगह वायरल किले बानी। आज इंस्टाग्राम के मेन ट्रेंडिंग सेक्शन में चल रहा बा वो गाना, जो कि संस्कार डिवोशनल पे गाना आयल बा। तो वही चैनल पे एक गाना आ रहा बा जो गाना के नाम है जिया राजा जिया। बहुत प्यारा गाना बा। हमार छोट बहिन ब्यूटी पांडे गौले बड़ी और एक से एक गाना बनैले बनी, एक से एक 2-4 दिन पे आप सबके बीच में गाना है। और अच्छा गाना के, साफ सुथरा गाना के आप सब अथाह प्यार देते नहीं जा, बहुत ज्यादा मोहब्बत देते नहीं जा। हमनी की यही चाही। तो आप लोग कल सुबह में तैयार रह जा जिया राजा जिया गाना के सुने खातिर। बहुत प्यारा गाना बा। आप सबकी गाना भी हमारा भरोसा बा और ये वादा करत नहीं कि आप सबके बहुत अच्छा लगे। जय हो।